अच्छा भैया बात उस समय के बाद जौना मेरा दशानंद रावण माता जानकी के हरण करके लंका में लेके चल गई बड़े। भगवान श्री राम के धावन बन के वीर अंगद रावण के दरबार में जाके अपन चरण रूप दिले बड़े। और रावण से कहते रहे कि हे रावण, अगर तहरा खानदान में केहू होखे तो हमरा चरण के उठा के दिखावे। वीर अंगद लंकाधिपति रावण से का कहता रे, पूर्वी के भाव बा। लंकाधिपति के समानावा कहले अंगद, अरे वीर बालवा नवा। लंकाधिपति के समानावा कहले अंग वीर बालवा नवा। हे लंकाधिपति रावण, हे दशानंद, कान खोल के सुन लो। हमके बना के धावो भेजल बानी पतित पाओ। हमके बना के धावो भेजल बानी पतित पावन। भेजल बानी पतित पावन, भेजल बानी पतित पावन। सुनो, हरि लैलौनु कर जनानावा कहले अंग वीर बालवा नवा। लंकाधिपति के समानावा कहले अंग वीर बालवा नवा। अंगद जी कहले कि हे दशानंद, हे लंकेश, अगर लंका के भलाई चाहता रह तो एगो काम कर। हो खजन सीता पर फीदा, सीधा मन से कही दो विदा। हो खजन सीता पर, हो खजन सीता पर, हो खजन सीता पर फीदा, सीधा मन कही दो विदा। सीधा मन से कही दो विदा, सीधा मन से कही दो विदा। एही में बात तो हर कहले आनावा कहले अंग वीर बालवा नवा।
अंगद जी कहले कि हे लंकेश, लाखों पाके नाती पूत भइल बाड़ अभिभूत। लाखों पाके नाती पूत भइल बाड़ अभिभूत, भइल बाड़ अभिभूत, भइल बाड़ अभिभूत। किनहु ना अरे हिलई है मोर चरानावा कहले अंग। किनहु ना हिलई है मोर चरानावा कहले अंग। बीरबाला मानवा समानावा कहले अंग। बीरबाला मानवा रावण भस्म होई है कुल खाना दानावा कहले अंग। बीरबाला मानवा लंकाधिपति के समानावा कहले अंग। बीरबाला मानवा लंकाधिपति के समानावा कहले अंग। बीरबाला मानवा अच्छा भैया आई रुआ सबके एगो रामायणी गीत से सेवा कर रहल बनी। बात उस समय के बाद जौना बेरा लखन लाल के शक्ति बाण लाग गइल बा। भगवान अपना अनुज भाई लक्ष्मण के गोदी में लेके झरझर झरझर रोतानी। संजीवनी बूटी ले आवे खातिर हनुमान जी गइल बानी। आवे में हनुमान जी के लेट होता। अब भगवान आकाश का ओर ताकतानी और रोतानी, आंख से लोर गिरता। यही भाव के हमरा राजू बाबा अपना गीत में पिरोतानी। कैसे? मेघनाथ बलवान मरले ऐसन शक्तिवान। मेघनाथ बलवान मरले ऐसन शक्तिवान। लेके गोदी में लखन के
है बूटी लेके नहीं अइले हनुमान जी बैठी रघुबीर रोइले मेघनाथ बलवान मरले ऐसन शक्तिवान मेघनाथ बलवान मरले ऐसन शक्तिवान लेके गोदी में लखन के अधीर होइले बूटी लेके नहीं अइले हनुमान जी बैठी रघुबीर रोइले है राम बूटी लेके नहीं अइले हनुमान जी बैठी रघुबीर रोइले जय हो जय हो बना रहा बबलू लक्ष्मण जी के अपना गोदी में लेके भगवान रुअतानी कि अभी ले हनुमान ना आइले भगवान सोचतानी कि लक्ष्मण अगर हमारा संगे वन में ना आई रहते ताजी घटना ना घट रही भगवान सोचतानी माना कई निमन लेना चलिए साथे टीका कलंक के लगैले हमरा माथे माना कैनी मन लेना चलिए साथे टीका कलंक के लगैले हमरा माथे लिखल विधना के विधान उलकीर टोइले लिखल विधना के विधान उलकीर टोइले बूटी लेके नहीं अइले हनुमान जी बैठी रघुबीर रोइले है राम बूटी लेके नहीं अइले हनुमान जी बैठी रघुबीर रोइले जय हो निकू बाबू बना रही बना रही जय हो जय हो निक्कू बाबू भगवान श्री राम सोचतानी कि अगर लक्ष्मण के कुछ हो जाए तो हम कौन मुंह लेके अयोध्या में जाए भगवान सोचतानी होई है चर्चा अवध के गली गली में हर खातिर भाई के चढ़ाई दिहल बोली चर्चा अवध के गली गली में हर खातिर भाई के चढ़ाई दिहल बोली पीर हरे खातिनी से शरीर धोइले पीर हरे
नदी नीर से शरीर धोइले बूटी लेके नहीं अइले हनुमान जी बैठी रघुवीर रोइले बूटी लेके नहीं अइले हनुमान जी बैठी रघुवीर रोइले। आज अगर समय पर हनुमान जी ना आए तो भगवान सोचतानी कि हमरा कुल के दीपक बुता जाई। आज लखन लाल ना रही हैं इस दुनिया में तो हम कौन मुंह देखाए लोग से। भगवान सोचतानी होता भोर हरिया किरनी अब फूटी राजू दिलीप रोते रही हैं प्राण जाई छूटी। होता भोर हरिया किरण अब फूटी राजू दिलीप रोते रही हैं प्राण जाई छूटी। नख से सिर ले अधीर न गंभीर होइले नख से सिर ले अधीर न गंभीर होइले बूटी लेके नहीं अइले हनुमान जी बैठी रघुवीर रोइले बूटी लेके नहीं अइले हनुमान जी बैठी रघुवीर रोइले। मेघनाथ बलवान मरले ऐसन शक्तिवान मेघनाथ बलवान मरले ऐसन शक्तिवान लेके गोदी में लखन के अधीर होइले बूटी लेके नहीं अइले हनुमान जी बैठी रघुवीर रोइले बूटी लेके नहीं अइले हनुमान जी बैठी रघुवीर रोइले बैठी रघुवीर रोइले बैठी रघुवीर रोइले। एगो भक्त भगवान से कहले कि हे प्रभु रौर लीला बड़ी न्यारी बा। कबो रउआ भक्त के आगे बड़ा बन के 3 डेग में पूरा पृथ्वी के नाप दिले। अब कबो रउआ सजन कसाई अस भक्त के यहाँ जाके शालीग्राम पत्थर बन के बटकारा के काम करी ले। भक्त भगवान से कहता कि हे प्रभु रौर लीला बड़ी न्यारी बा। का कहता बाबू नान्हे के नटखट रौरा बलिया के बाड़ा एगो बरधनधारी नान्हे के नटखट रौरा बलिया के बाड़ा एगो बरधनधारी सजन का साई किहा बननी बाट खाड़ा लीला गजबे न्यारी सजन का साई किहा बननी बाट खाड़ा लीला गजबे न्यारी
बना रही निकू बाबू, विकास बाबू, बबलू जी बना रहा। इतने ना प्रभु, कहीं भीख मांगा जैसन कहीं लागी भूप में, खोजल भेटैनी रौरा जे जवन रूप में। कहीं भीख मांगा जैसन कहीं लागी भूप में, खोजल भेटैनी रौरा जे जवन रूप में। धन दौलत कुछ आइल नयारा एगो बरधनधारी, धन दौलत कुछ आइल नयारा एगो बरधनधारी। सजन का साई की यहाँ बननी बठकारा लीला गजबे न्यारी। सजन का साई की यहाँ बननी बठकारा लीला गजबे न्यारी। इतने ना प्रभु, और हम सुन ले बानी, हम जानत तानी भाव के भूखाइल हई भक्त में भोराई। साड़ी में मुरारी बन के रहनी समाई। भाव के भूखाइल हई भक्त में भोराई। साड़ी में मुरारी बन के रहनी समाई। जे जैसन मिलेला पढ़ाई ले पहाड़ा एगो बरधनधारी। जे जैसन मिलेला पढ़ाई ले पहाड़ा एगो बरधनधारी। सजन का साई की यहाँ बननी बठकारा लीला गजबे न्यारी। सजन का साई की यहाँ बननी बठकारा लीला गजबे न्यारी। इतने ना प्रभु, आवरी हम जानत बानी, सुन ले बानी। सुर के सुरक्षा खातिर
बनी गई नारी। महिमा के गावस राउर राजू तिवारी। सुर के सुरक्षा खातिर बनी गई नारी। महिमा के गावस राउर राजू तिवारी। दिलीप अधम के आगे हो जईती खाड़ा एगो वर्धनधारी। दिलीप अधम के आगे हो जईती खाड़ा एगो वर्धनधारी। सजन का साई की बननी बाट खाड़ा लीला गजबे न्यारी। सजन का साई की बननी बाट खाड़ा लीला गजबे न्यारी। सजन का साई की बननी बाट खाड़ा लीला गजबे न्यारी। सजन का साई की बननी बाट खाड़ा लीला गजबे न्यारी। अच्छा भैया, एगो भक्त के भाव बा। एगो भगवान से भक्त कहता कि हे प्रभु, इस दुनिया में राउर चाहे वाला अनेकों लोग बा। सभे अपना अपना भाव से रउआ के रिझावेला, रउआ के मनावेला। लेकिन प्रभु हमरा नइखे बुझात कि हम राउर निहोरा, राउर अर्जी विनती कैसे करी। लइका के भाव बा, का कहता लइका? ए हरि जी, ए हरि जी, कहीं के न करी हम निहोरा। हमें समझाई आके बतलाई। हमें समझाई आके बतलाई। बानी बड़ी बुर्बक छोरा। ए हरि जी, कहीं के न करी हम निहोरा। ए हरि जी, कहीं के न करी हम निहोरा। लइका कलश के हे प्रभु, वेद ग्रंथ शास्त्र रउआ महिमा के गुणगान करता। हे प्रभु, हम शास्त्र में पढ़ले बानी, राजा उतान पात दिग्विजयी के रहे केहू जग में ना जोड़ा। ए हरि जी, रहे केहू जग में ना जोड़ा। राजा उतान बा दिग्विजयी के रहे केहू जग में ना जोड़ा। ए हरि जी, रहे केहू जग में ना जोड़ा। का कहनी? उन्हीं के बेटा ध्रुव कुमार के, उन्हीं के बेटा ध्रुव कुमार के कामना पुरैनी लेके कोरा। ए हरि जी, कहीं के न करी हम निहोरा। ए हरि जी, कहीं के न
करी हमनी होरा। यही छपरा जिला सोनपुर हरिहर क्षेत्र के घटना है प्रभु, इहो हम जानता नहीं। गज से गरा हो अथाह पानी में युद्ध करत घन घोरा, ए हरि जी युद्ध करत घन घोरा। गज से गरा अथाह पानी में युद्ध करत घन घोरा, ए हरि जी युद्ध करत घन घोरा। का कहनी सुन के अरज साजा धज के ऐनी, सुन के अरज साजा धज के ऐनी, कैनी मदद पुर जोरा, ए हरि जी कहीं के न करी हमनी होरा। ए हरि जी कहीं के न करी हमनी होरा। औरी का कहनी, हे प्रभु त्रेता युग में रौरे राम बन के अली। आ का कहनी राम रूप में जाके जनकपुर तुरनी धनुहिया कठोरा, ए हरि जी तुरनी धनुहिया कठोरा। राम रूप में जाके जनकपुर तुरनी धनुहिया कठोरा, ए हरि जी तुरनी धनुहिया कठोरा। कहे राजू दिली रौरे कहानी, कहे राजू दिली रौरे कहानी, नटवर नंद किशोरा, ए हरि जी कहीं के न करी हमनी होरा। ए हरि जी कहीं के न करी हमनी होरा। हमें समझाई आके बतलाई, हमें समझाई आके बतलाई, पानी बड़ी बुरबक छोरा, ए हरि जी कहीं के न करी हमनी होरा। ए हरि जी कहीं के न करी हमनी होरा। ए हरि जी कहीं के न करी हमनी होरा। ए हरि जी कहीं के न करी हमनी होरा। एगो भक्त हनुमान जी महाराज से कहते रहे कि हे प्रभु तो कपिसूर संत हैं तेज गतिवंत हैं, तो वीर बलवंत हैं हे हनुमंत जी।
अगुण निधि नंत हैं अधिक बुद्धिवंत हैं असुरन के अंत हैं हे हनुमंत जी। तो पंचमुखवंत हैं रवि भक्षवंत हैं सबके पूजवंत हैं हे हनुमंत जी। अलंका दहंत हैं सिया खोजवंत हैं राजू के कंत हैं हे हनुमंत जी। एक कलयुग के महान देवता श्री हनुमान जी महाराज से राम भक्त हनुमान से एगो हमरा ईसन लइका प्रार्थना करता निहोरा करता का कहता। हे हनुमान जी अष्ट सिद्धि निधि अष्ट सिद्धि निधि बस रौरा अंदरे विकरंधर देवता ए विकरंधर देवता हानि गईनी देखो ते समंदर ए विकरंधर देवता। हानि गईनी देखो ते समंदर ए विकरंधर देवता। अष्ट सिद्धि निधि अष्ट सिद्धि निधि बस रौरा अंदर विकरंधर देवता ए विकरंधर देवता हानि गईनी देखो ते समंदर ए विकरंधर देवता। हानि गईनी देखो ते समंदर ए विकरंधर देवता। पहला मुलाकात में भेटली एगो नारी जौना बेरा हनुमान जी समुद्र के लांघे लगनी समुद्र पार करे लगनी तो सबसे पहले के भेटाई। पहला मुलाकात में भेटली एगो नारी नाम रहे सुरसा अहिन के मतारी। पहला मुलाकात में भेटली एगो नारी नाम रहे सुरसा अहिन के मतारी। खुश हो के कहली बाड़ो खुश हो के कहली बाड़ो धुरंधर विकरंधर देवता ए विकरंधर देवता हानि गईनी देखो ते समंदर ए विकरंधर देवता। हानि गईनी देखो ते समंदर ए विकरंधर देवता।
भइल का बबुआ, जब भगवान राम के दूत बन के हनुमान जी लंका के गेट पर गईनी तका भई, लंका के गेट भेंट भइल फेरू नारी से, एक मुका में बात बोलली होशियारी से, लंका के गेट भेंट भइल फेरू नारी से, एक मुका में बात बोलली होशियारी से, असुरन के अंत लेके, असुरन के अंत लेके ओइल बन के बंदर विकरंधर देवता, ए विकरंधर देवता, हानि गईनी देखो ते समंदर, ए विकरंधर देवता, हानि गईनी देखो ते समंदर, ए विकरंधर देवता। और बा दूत बन के ऐनी कर तू तो अजगूत है, राजू तिवारी दिलीप भइल बसीभूत है, दूत बन के ऐनी कर तू तो अजगूत है, राजू तिवारी दिलीप भइल बसीभूत है, पाई के सिया के सुधी, पाई के सिया के सुधी, खुद रामचंद्र विकरंधर देवता, ए विकरंधर देवता, हानि गईनी देखो ते समंदर, ए विकरंधर देवता, हानि गईनी देखो ते समंदर, ए विकरंधर देवता। अष्ट सिद्धि नामानिधि, अष्ट सिद्धि नामानिधि, बात रौरा अंदर, ए विकरंधर देवता, ए विकरंधर देवता, हानि गईनी देखो ते समंदर, ए विकरंधर देवता, हानि गईनी देखो ते समंदर, ए विकरंधर देवता, हानि गईनी देखो ते समंदर, ए विकरंधर देवता, हानि गईनी देखो ते समंदर।